कलूर सिंह, ये के सांग कर रहा है? हैं? के कह रही, मांग भर रहा? अरे मांग तो मन्ने अंगूरी तेरी 10 साल पहले भर दी थी, अब तो मैं योगा कर रहा हूँ। हाँ, तू भी बन जा बाबा रामदेव का चेला। हैं? के कह रही, ठेला? रे भागवान, मैं ठेला कहाँ हो रहा? ठेला सी तो तू हो रही। एक काम कर, तू भी मेरी गैल योगा कर ले, 15 दिन में कती करिश्मा कपूर जैसी हो जाएगी। मैं तो करिश्मा कपूर की तरह हो जाऊंगी, लेकिन तू तो जॉनी लीवर की तरह लगेगा। हैं? के कह रही, भगेगा? अरे अंगूरी, जब मैं जवान पट्ठा था, मैं तो जब भी किसी को लेकर ना भगा, अब तो मेरी उम्र के रह रही भागने की। मैं तो तेरे इस बहरेपन से दुखी हो ली। तुझे बात कहो कुछ और, सुने है कुछ और। हैं? के कह रही, घर में घुस गए चोर? कौन से चोर की सुसरे की हिम्मत होगी जो गलूर सिंह के घर में घुस गया? उसके साले के गोड्डे झांक दूंगा। तू अपनी चोंच को बंद कर ले। और 15 दिन पीछे मेरे भाई का ब्याह है, ये बता ब्याह में जाने की क्या क्या तैयारी करनी? अरे सबसे पहली तैयारी तो अंगूरी यू करनी, हमें दोनों को रोटी खानी बिल्कुल बंद करनी। जब ही तो तेरे भैया के ब्याह में जाके चोखा डंगा पेल लेंगे। और दूसरी तैयारी यू करनी, रे नए लत्ते भी तो बनवाने। तू एक काम कर, अपने घर को फोन करके कह दे, एक जोड़ी तो मेरे लिए कोट पैंट और एक तेरी धोती का इंतजाम कर देंगे। अरे बहरे, तड़के तड़क बकवास ना करे, तू तो कतई मेरी बेइज्जती करवाने में लग रहा। और एक बात कान खोल के सुन ले, ब्याह में जितना भी खर्चा होवेगा, सब तू करेगा। अरे बावली तरेड़, मेरी जेब में कौन सा टिकोना धरे जो पूरा खर्चा मैं ही कर दूंगा? और आजकल वैसे भी मेरे काम धंधे पीछे पड़े। तू एक काम कर ले, ब्याह में जाने की टाल कर दे। हाँ, ब्याह में जाने की टाल कर दे, ताकि मेरी बेइज्जती हो जाए वहाँ पे। अरे निकम्मे, कहीं काम धंधा देख जाके। हैं? के कह रही, पटक दे ठाके? अच्छा अच्छा, तेरा पटकनी खाने को जी कर रहा। कोई बात ना, यू इच्छा भी पूरी कर दूंगा तेरी। रुक जा, अभी पटकी। अरे अंगूरी, मैं तो तुझे बोदी समझू था, तू तो पूरी 2 कुंटल की लाश पाई। मेरे पे तो तू हली भी ना। अरे बहरे, ये मस्करी बंद कर दे और किसी काम धंधे का इंतजाम कर ले, ताकि 10-20 हजार रुपए की कमाई हो जाए। ए, के कह्या, मेरी पिटाई हो जावेगी? रे मेरी प्यारी अंगूरी, तू मेरी पिटाई करवाना क्यों चाहवे? मैं कोई ना कोई जुगाड़ करूंगा कमाने का, तू चिंता ना करे। हाँ, देखूंगी तू भी कितना काम धंधा करेगा। देख लिए, फिलहाल तो मैं अब गांव में को राउंड मारन जा रहा हूँ। कल्लू कबाड़ी वाला, पुराना सामान बेच के नए नोट ले लो। लुगाइयों के बाल, लोहे टीन का माल, पुराने टूटे फूटे बर्तन बेच लो, पुराने कपड़े बेच लो। लोहे टीन का माल बेच लो, लुगाइयों के बाल बेच लो। अरे ओ कल्लू कबाड़ी वाले, लुगाइयों के बाल कितने रुपए किलो ले रहा? 3000 रुपए किलो ले रहा। कितने तेरे पास? मेरे पास तो एक भी बाल ना, लेकिन मैं अपनी सासू को गंजी करके सारे बाल दे दूंगी। तेरी सासू हो जावेगी गंजी? आराम से तो गंजी होने की ना, लेकिन जब रात को सो जाएगी ना, तो उस्तरा फेर दूंगी उसकी टटरी पे। ए बहन, तू तो पक्की राछनी दिखे, तुझे अपनी सासू से डर ना लगता? मेरी सासू कौन सा फूलन देवी है जो मुझे सटक जागी? मैं क्यों डरूं उस लंका से? और सुन, कल को इसी टाइम आ जाइए, मैं अपनी सासू के बाल दूंगी तुझे, ठीक है? ठीक है। चल, ठीक है। कल्लू कबाड़ी वाला, पुराना सामान बेच लो। ना भाई, यू के बेच रहा? बेच ना रहा ताऊ, खरीद रहा हूँ। पुराना सामान, प्लास्टिक, कपड़े, लत्ते, टप्पर, टीन। हैं? के कह्या, मशीन? मशीन तो म्हारे भाई एक ही है। जो मशीन मैंने तुझे बेच दी, तो मेरी लुगाई लत्ते कैसे धोवेगी? ठीक है ताऊ, मशीन मत बेच, तेरे घर में जो कोई और पुराना सामान हो उसे बेच ले। मेरे घर में तो भाई सबसे पुराना सामान तेरी ताई है, उसे खरीदता हो तो खरीद ले। हाँ, खरीद लूँ ताऊ, लुगाइयों की तो घणी डिमांड है हमारे धंधे में। लुगाइयों का के बनता होगा रे? ताऊ, लुगाइयों के बाल बिक जा, किडनी बिक जा और कैंची की ढाल चलने वाली जुबान बिक जा। लुगाई खरीदने से ज्यादा फायदा हो कबाड़ियों को, दो लगावे और 10 कमावे। बेटे गलूर सिंह, यो काम तो बढ़िया, दो लगा के 10 कमावे, इससे बढ़िया कौन सा काम है? क्यों ना मैं भी कबाड़ी का ही काम कर लूं, इसी काम को कर लूं। अरे ताऊ, के सोचने लग्या? ताई को बेचे है के? ले लूंगा। 1000 रुपए नगद दूंगा। हैं, के कह रहा, ताई को अचार खवा दूंगा? अरे तेरी ताई को अचार तो मैं अपने आप को खवा लूंगा। तू एक काम कर, इसे अपनी चलती फिरती दुकान को मुझे दे दे। क्यों, मैं तुझे अपनी दुकान क्यों दे दूं? मैं तो ना देता। अरे दे दे खसम, सांझलो को उधारी दे दे, सांझ को आके अपनी को ले जाइए। ना ताऊ ना, मैं अपना रोजगार तुझे ना दूं। हैं, के कह्या, हथियार ना दूं? रे झकोई, मैं तेरे पै तै हथियार ना मांग रहा हूँ, मैं तो तेरी साइकिल को मांग रहा हूँ। रे साइकिल दे दे उधारी। ना ताऊ, साइकिल ना देऊं। मैं कभी दे दे। ताऊ, मेरा रोजगार है यो। जरा। छोड़ साइकिल। छोड़। ले जा परे को। भाई, शराफत का तो जमाना ही ना रहा। शांति तै नहीं दी इस कबाड़ी नै साइकिल, कुट पिट के ही दी। चल बा गलूर सिंह, मार दे डंके पे चोट और कमा ले नोट पे नोट। अरे ताई, मैं तो तेरे पास एक काम को आई, कर देगी मेरा काम? अरे मर्दी, मैं तो अपने सारे काम तेरे ताऊ से करवाऊं और तू आई है मेरे धोरे अपना काम करवाने, मेरे बस की ना। अरे ताई, मैं ना तुझसे खेत जुतवा रही, मेरे घर चल के मेरी सास को समझा दे, वो मेरे से फिर नजरी। अरे मर्दी, मैं क्या तेरे को बिचौलन नजर आ रही हूँ जो आज फिर तेरी राड़ निपटवाने चलूं? मैं ना जा रही, और तेरी सासू ने मेरा सिर फोड़ दिया, के होवेगा? अगर उसने तेरा सर फोड़ दिया तो तू उसका टैटू दबा दिए, बाकी मैं देख लूंगी। तू घणी अकलमंद ना बने, अपनी सासू से तो लड़े तू, उसका टैटू दबाऊं मैं, तू फिर मौज करेगी और मैं जेल में जाऊंगी। अरे ताई, तू तो ताऊ बहरे की तरह बात को कहाँ की कहाँ ले गई। मैं तो अपनी सास को समझाने की कह रही, उसकी हत्या करने को थोड़ी कह रही। ए मर्दी, मेरे बस की ना तेरी सास को समझाना, उसे तो सिर्फ यमराज ही समझा सकते हैं। अब तू अपने घर को जा और मुझे अपना हिल्ला करने दे। अरे ताई, तू मेरी हेल्प ना करेगी तो देख ले, मैं भी तेरी हेल्प ना करूंगी। मत करिए हेल्प, जा, चल जा, चल जा यहाँ से। मोटी, धक्का दे रही मुझे, तू के मेरी सास लंका से कम है, हैं? आज तेरे सारे भांडे फोड़ूंगी। अरे हाँ, चल जा, फोड़ दियो, मैं भी तेरा सर फोड़ूंगी फिर। तू तो पक्की चोर है, किसी के बेल पे घिया नहीं छोड़ती, किसी के करेली नहीं छोड़ती, साग भी चोरी करती देखी मैंने तू। हाँ, हाँ, मेरी सुसरी, मैं तो चोट्टी हूँ और तू बड़ी दूध की धुली है। गांव में तूने किसी रेहड़ी वाले को नहीं छोड़ा, किसी फेरी वाले को नहीं छोड़ा, सबकी ओर को आंख मारे और मुफ्त का सामान ले ले। अरे ओ बुढ़िया अंगूरी, मेरे पर लांछन ना लगावे, नहीं तो तेरे बाल पाड़ के तेरे हाथ में रख दूंगी। इमरती नाम है मेरा। ए, मेरा नाम भी अंगूरी है, तेरे से चार चंदे आगे की हूँ, तू मेरे बाल पाड़ेगी, हैं? अरे ताई, अब तो मैं थक गई, बाकी लड़ाई किसी और दिन करेंगे। अब मैं चलूं। इस ससुरी ने भी मुझे थका दिया। अच्छा खासा झाड़ू लगा रही थी, ये बहरा भी पता नहीं कहाँ मर गया। आ जाता, कम से कम झाड़ू तो लगा देता। है नहीं यार, अब ना मेरे बस की, जा रही मैं तो लेटने। टूटे फूटे बर्तन बेच लो, कढ़ाई बेच लो, कनस्तर बेच लो, अपनी घरवाली बेच लो, पिंचर हुई साली बेच लो, कुरकली बुढ़िया बेच लो, टूटा फूटा माल बेच लो। अरे बुंदू, अपने घर का टूटा फूटा माल बेच ले, बुढ़िया के बाल बेच ले मुझे। अरे ताऊ, मेरे घर में ना पुराना सामान। ए, पुराना मकान? यू बात तो बुंदू भाई तू ठीक कह रहा। थारा यू मकान पुराना तो हो ही लिया, मेरा जुगाड़ ना तेरा मकान खरीदने का। ले, मैं तो छोटा मोटा कबाड़ी हूँ, कबाड़ा ही खरीद सकूँ। अरे बहरे, टलता क्यों ना, आ जाके परे को, मुझे ना बेचना अपना कबाड़ा। ए, लुंगाड़ा? अरे तुझे आदमी की पिछाण ना, मुझे शरीफ आदमी को लुंगाड़ा बता रहा। भाई साहब, मेरा दिमाग तो खराब करे मत ना, मुझे इतना टाइम नहीं है। फटाफट अपना कबाड़ा दे दे मुझे, मुझे आज सारे गांव का कबाड़ा खरीदना। ताऊ बहरे, तेरे कानों की कसम खा कह रहा हूँ, मेरे धोरे कबाड़ा ना है, ना है, ना है। भाई साहब, चलो कबाड़ा ही ना, कोई बात ना, कोई घिसी पिटी लुगाई होगी, कोई पुरानी चाची ताई होगी, मोटरसाइकिल होगी, साइकिल होगी, ट्रैक्टर होगा, कुछ तो होगा, मेरी बूणी तो करवा दे। मगर ताऊ, तू मुझे गुस्सा मत दिवावे, अना ईमान से कह रहा हूँ, मारता मारता तेरा लंगूर बना दूंगा। हैं? के कह रहा तू, मुझे मार मार के अंगूर खवा देगा? अरे भाई, मुझे ना खाने तेरे अंगूर, बस तू मुझे अपना कबाड़ा बेच दे। अरे ताऊ, तेरा दिमाग तो खराब ना है? कहाँ पे बेचूं कबाड़ा जब मेरे धोरे कबाड़ा है ही ना? भाई बुंदू, चल तेरे धोरे कबाड़ा ही ना, पर तू मेरे ऊपर को अटैक क्यों हो रहा? तू एक काम कर, घर के भीतर जा और कैंची उठा और अपनी घरवाली के बाल काट के मुझे दे दे और 3000 रुपए किलो के भाव तै मेरे पे तै पैसे ले ले। भाई, तेरा भी फायदा और मेरा भी फायदा। अरे तेरी घरवाली को लेके भाग जा लाला जी, म्हारी बीरबानी के बाल कटवाओगा। अभी बताऊं मैं तुझे, रुक जा, तू रुक जा एक बेरा, मैं बणाऊं तुझे कबाड़ी। ओ तेरी भाण खाए, इसका के थड़ावा सा चिपट गया, बेटे गलूर सिंह भाग ले, ना तेरा सिर फोड़ सके है यू। जा चला जा, बणा दूं तुझे कबाड़ी। पुरानी मोटरसाइकिल लेने में यही तो दिक्कत होवे, ससुरी कहीं भी टांग उठा जा। और अब आध घंटा होगा परेशान करते करते, पता नहीं के बीमारी लग गई इस मोटरसाइकिल में। यू घोंचू मोटरसाइकिल को स्टार्ट करने में लग रहा, और यू इस पे स्टार्ट हो नहीं रही, और you start होवे भी ना, इसके अंजन में ही जान ना, यू तो कबाड़ा है। गलूर सिंह, आज इस मोटरसाइकिल को कबाड़े में ही तोड़। क्यों रे घोंचू, क्यों खामखा इस कबाड़े के गैल हांगा लगा रहा? ताऊ के करूं, बाइक स्टार्ट ना हो रही, मुझे लगा इसका इंजन जाम होगा। हैं? के कहा, इसका इंजन मुलायम होगा? भाई, मुलायम होने का तो मतलब यू है, you motorcycle अब कबाड़ा होगी, इसमें ना बचे डोके। डोके ना बचे तो इसका अब के करूं? हैं? के कहा, डूब के मरूं? अरे तू डूब के क्यों मरे? रे भले आदमी, इसा मुर्दे को परा बगा, अब यू कबाड़ा हो ली। हाँ ताऊ, ये है तो कबाड़ा। अब तू ये बता, इस कबाड़े का मैं के करूं? अरे करता ही के, मैं आज ही कबाड़ी बणाऊं। इस कबाड़े को मुझे बेच ले, मेरी बोणी भी हो जाएगी, 2 रुपए बन जाएंगे, तेरा भी फायदा और मेरा भी फायदा। हाँ ताऊ, इसे बेच दूंगा, पर ये तो बता इसकी के रकम देगा? हैं? चिलम देगा? अरे तेरी चिलम का मैं के करूँगा? चिलम में क्या मुझे आग देनी? मुझे तो यू खटारा मोटरसाइकिल दे दे। बता इसके क्या पैसे लेगा? तू ही बता दे ताऊ, तू इसके के रुपए देगा? भाई घोंचू, मैं इसके 20 दूंगा, और 20 भी बिल्कुल नगद दूंगा। ये मैंने 15,000 की ली थी और 2 महीने चला ली, और ताऊ इसके 20,000 रुपए दे रहा, यानी कि मुझे 5,000 का प्रॉफिट हो रहा। क्यों ना इसे ताऊ को ही बेच दूं। हाँ ताऊ, ठीक है, 20 में सौदा डन। सौदा डन, तो पैसे भी ले टनाटन। ये पकड़। ले ताऊ, तू तो इसका कुल 20 रुपए ही दे रहा। और के इस कबाड़े के 20,000 दे दूं तुझे? ले ताऊ, अपना नोट पकड़ और पतली गली से निकल ले। ताऊ, मैं तो ये साइकिल छीन लूंगा, ये कोई हराम का माल ना। हैं? के कह रहा, काम का माल ना? रे काम का माल ना, यू तो कबाड़ा है कबाड़ा। अब तो भैया मन्ने ही खरीद ली, अब तो इसे मैं ही लेके जाऊंगा। तू लेके जाएगा? हाँ। 15,000 के माल को 20 रुपए में लेके जाएगा? आंखों में मिर्च झोंक दे, डकैती ढाल ले। हैं? तेरे कान पाड़ दूंगा। हैं? कान पाड़ देगा? अरे अब सौदा ना हुआ तो कोई बात ना, मेरे कान क्यों पाड़े है तू? मेरे कान फ्री के ना। Hello, hello, hello. अरे भाई, जोर से बोल, तेरी आवाज ना आ रही। हेलो। ए तेरी की, ये तो तेरा मोबाइल ही बंद होगा। अरे सुरते, के बात है? कैसे तंग सा हो रहा? रे ताऊ, इस मोबाइल ने तंग कर रखा मैं। कई तो इसमें आवाज नहीं आती और कदी यो अपना आप बंद हो जा। मुझे लगे यू बेकार होगा। हैं? के कह्या, मोबाइल का बुखार होगा? रे कौन सा बुखार होया? डेंगू या मलेरिया? रे बहरे, क्यों खुसकी ले रहा? जा चला जा ऐसे, नहीं तो सब पकड़ के तोड़ दूंगा। हैं? के कह्या, भंबोड़ दूंगा? अरे तू आदमी है या अल्सेशन कुत्ता है जो मुझे भंबोड़ देगा? रे भैया, ये तेरा मोबाइल कबाड़ा हो लिया। तू ऐसा कर, इसे मुझे बेच दे, 2 रुपए मिल जाएंगे तुझे। ठीक है ताऊ, बोल, कै रुपए देगा इसके? इस तेरे मोबाइल के 5 रुपए दे दूंगा। अरे ओ ताऊ बहरे, यू हराम का ना फोन जो 5 रुपए में ले रहा। जा, टल जा यहाँ से, हम ना बेच रहे अपना मोबाइल। हैं? के कह रही, मिसाइल? अरे मिसाइल कहाँ तै पागी तुझे? देख इमरती, मैं तो छोटा मोटा कबाड़ी हूँ, तेरे मोबाइल को तो मैं खरीद सकूँ, मिसाइल खरीदने का मेरा भी जुगाड़ ना। अरे ओ बहरे, तुझे कहो कुछ और तू सुने कुछ है। जा अपना हिल्ला देख। इमरती, यू मोबाइल तो कबाड़ा हो लिया, जा बिकन दे। देखिए, ज्यादा बकवास ना करिए। You mobile तुझे मेरे भाई ने गिफ्ट में दिया था, तू इसे कैसे बेच देगा? तू मेरी लुगाई है, मेरी फुफ्फी ना, जो हर काम में अड़स लगाओगी। यू मोबाइल तो मैं बेचूंगा। तू बेच के दिखा, ना मैंने भी तुझे चूल्हे में धर के फूका तो मेरा नाम भी इमरती ना। मेरी सुसरी लंका, तेरी माँ से तो लड़ाई है, आज मेरे पे आ रही है। अरे, इन दोनों में तो फिर युद्ध शुरू हो गया भाई। आओ बहरे, जित्ते सलटने में फायदा, यू बजा सारा मोबाइल। पता ना मेरा बहरा कौन सा जुगाड़ में गया, राम जाने कहाँ से कमा के लावेगा। अरे ताई, तू ए ताऊ बहरे की लुगाई? हाँ, मैं ही हूँ। बोल, के बात है? अरे ताई, ताऊ बहरे ने आज घणा अच्छा काम कर दिया। अच्छा काम कर दिया? दूसरी लुगाई कर ली क्या उसने? आन दे आज, उसकी अगर चटनी ना बना दी तो मेरा नाम भी अंगूरी ना। यू बात ना ताई, उसने दूसरी लुगाई ना करी, उसने मेरी साइकिल खोस ली, मेरा धंधा ही चौपट कर दिया। अरे सिंगाड़े जैसी थूत वाले, उल्टे तवे, यूं बता तू है कौन और मेरे बहरे ने तेरी साइकिल क्यों खोस ली? अरे ताई, मैं कल्लू कबाड़ी हूँ। ले, आ लिया ताऊ बहरा, अब बता क्या कह रहा? मैं कुछ ना कह रहा, बस तू मेरी साइकिल दिवा दे, मैं चलूं अपने घर। हैं, के कह्या, घेवर? अरे तू तो बहुत लफंगा आदमी है भाई। मेरे पीछे मेरी अंगूरी को घेवर खवा रहा। चुपका होके इतना टल जा, ना तेरी टटरी पे बिना भाव के जूते मारूंगा। ला, मेरी साइकिल दे, जब ही तो जाऊंगा। इला थाम अपनी साइकिल, और टल जा इत्ते। बहरे, अब तू मुझे यूं बता, तू क्या जुगाड़ करने गया था और कौन सा तीर मार के आया? मका अंगूरी, मैं तो जुगाड़ ही करण गया था, पर अपनी ऐसी तैसी करवा के आया। अरे मैं बनन तो गया था कबाड़ी, पर अपनी बेइज्जती करवा के आया ठाडी। अरे मन्ने ना करी एक भी रुपए की कमाई, उल्टी गाली खाई। हैं? You are watching Sonotech video.